सारा कोनो कस के खनाइल होई आसरा कोनो कस के खनाइल होई अलोर में फेरू जिंदगी सनाइल होई तब भोरे भंवरा मिलल मद से मातल रहल कली कोनो राते लुटाइल होई आज के रात दुल्हे राजा प्रभु श्री रामचंद्र जी के पद पे बानी उजे कन्या बारी सीता के सम्मान बारी वो कन्या के पिताजी राजा जनक के सम्मान बानी दुल्हे राजा के पिताजी राजा दशरथ के सम्मान बानी बेटा पक्ष एवं बेटिया पक्ष के ए वैवाहिक गठबंधन में बंधे खातिर ए गए कलाकार प्रदुमन परदेसी गौर से ढेर सारी बधाइयां और ढेर सारी शुभकामनाएं। आप लोग दुल्हा दुल्हन के जोड़ी सदा सलामत रहे एक खातिर एगो आशीर्वाद खातिर ताली बजा कर आशीर्वाद और ई जो दूगो अजनबी परिवार के मिलन होके और एक प्रेम के सूत्र में प्रेम के रिश्ता बंधे जाता ए पवित्र बंधन के अटूट बंधन के सलामत रहे खातिर परम पिता परमेश्वर से कामना करब कि हमेशा हमेशा एगो अटूट बंधन बन के जन्मों जन्मांतर तक सलामत रहे। एक जोरदार आशीर्वाद आप लोग दीजिए। पहला गाना दुल्हे राजा का भाव दुल्हन के तो हम देखले नहीं थे लेकिन फोटो राहुल भैया देखौले रह काफी सुंदर रहली और जैसे बतावल जाला कि राम और सीता के एकदम पवित्र जोड़ी मानल जाला वैसे ही जोड़ी लागत रहते बड़ा सुंदर कवि के भाव कृष्ण भैया जना साउंड पर हमनी का गा रहल बानी इतना सुंदर शोभा बा जे भी म्यूजिशियन लोग बानी सब कोई हमारे जिगर के टुकड़ा है ए लोग के बिना हम नहीं खी हमारा लोग बिना ई लोग बा लेकिन ए लोग के बिना हम कहियो नहीं खी तई प्यार सने हमरे भैया लोग के हमरा ऊपर हमेशा बनो रहो साउंड वाला भैया के हमेशा प्यार से बात बनो रहो बार बार रिक्वेस्ट ये करब और कृष्णा भैया वही जाके साउंड है जहां काराकाट से हमरे बड़े भैया जिगर के टुकड़ा पौन भैया चुनाव लड़त रहनी है काराकाट से चल के साउंड आइल भैया स्वागत गाना गढ़ले बारे मूर्ति अरे भगवान बाती चीन के अरे गढ़ले बारे मूर्ति अरे भगवान बाती चीन के अरे तो सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन के सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन के सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन के बारे मूर्ति भगवान माटी छीन के बड़े बड़े मूर्ति भगवान माटी छीन के ए सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन के सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन के अपन खोड़िया बहरे जवाना बाबा अपन खोड़िया बहरे जवाना बाबा अवतार दुल्हा मारे अवतार दुल्हा मारे अपन खोड़िया बहरे अवतार दुल्हा
अरे दुल्हन के दुल्हा दुल्हा अरे निहारस घरी घरी स्वर्ग से आइल बारी इंद्र के परी मन अरे मन अगर आइल बाटे समधि समधि के मन अगर आइल बाटे समधि समधि के तो सलामत रहे जोरी दुल्हा दुल्हन के रजिया भोग गाना के अंतिम पद देखी कितना सुंदर है का भाई अरे के हृदय विशाल जी रोशन जी का हमारा रोशन जी बुझी भैया अब तमाला बाना कि हम सम्मानित करिए खातिर हमारे रोशन जी एक मिनट के लिए मंच पे आइए दुल्हे राजा मंच में नहीं खी तब हार रहुए संभारे के बाद हाँ दुल्हा के भाई हो तो कवि के क्या नाम बा मंच पाई आइए तो श्रीमान गीतिया के जी लिखले बने एक मिनट भाई दुल्हा के छोट भाई भी दुल्हा से कोनो कम ना हो ना सही बात भले आज इनकर यूनिफॉर्म कुछ खास नहीं थे शेरवानी निखन पहले इसे चिन्हात दिखन टी शर्ट पर घूमत रहनो से कोनो मतलब नहीं थे अगर सोना माटी में भी गरल रहे तो सोना सोने हो तो दुल्हा से तनिको कम नहीं खनाज करे भार संभरले बनी हम ई देखत नहीं इतना कलाकार लोग औलख लेकिन एगो फाटल 10 टकियो रुपया जेब से निकलत नहीं ना ई तो बात सही है यहां हम दुखी बानी हम अपना खातिर नहीं की कह बहुत कलाकार लोग बड़े आ एजा सब लोग पैसा देवे खातिर थोड़े आइल बा सब लोग नेवता पाइल सब कोई नेवते पाइल एजा कलाकार का मान सम्मान कइल और फर्ज बनत त देखि तनी फाटलो 10 टका दो चार गो व्यवस्था करके कलाकार पर लुटावल हमनी पर खास करके छोड़ दी हई जे एकदम पसीना बहावत हई जे बजावे वाला बालोग ए लोग गायक तो बदलत रहता लोग लेकिन ई लोग कहीं बा ए लोग के गूगल पे कइल बे अरे तो हृदय विशाल जी अरे बधाई जदी हाले अजय है ना परदुम रोशन ने भी डाली हाले ए रोशन जी भाई रुआ चल गई नी का अभी मेन बतिया तो सुनबे ना कोई मेन बतिया तो सुनबे ना कोई लाज बचावत नहीं कर फॉर्मेलिटी मत नहीं भाई अरे भाऊजी के वीडियो कॉलिंग आवत है नहीं से पर हृदय विशाल जी बधाई मोरी दिहले हृदय विशाल जी भी बधाई बड़ी दिहले जे गाना लिखले बा आ जही है ना परदुमन रोशन ने कपिला लिहाले ताई 10 टकिया 20 टकिया ना जल्दी 5 गो दे दे 500 रउआ नील के जल्दी 5 गो दे दे 500 रउआ नील के सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन दुल्हा दुल्हन है जोड़ी दुल्हा दुल्हन है जोड़ी दुल्हा दुल्हन ए सलामत रहे जोड़ी दुल्हा दुल्हन के
अब मंच पर अभी अभी उपस्थित हमारे ओमकार भैया भाई अभिषेक जी और दिल से सम्मान बा आप सब महानुभाव के जे कि मंच तक आके हम सब कलाकारों के इज्जत बचौनी शशांक भाई पाकिट गुदगुदा तक तोहर परदुमन रोशन के पगड़ी करवा सब लाज बचौनी इज्जत रख ले बने भैया ए खातिर तहे दिल से धन्यवाद नारायण जी से हम यह कामना करब तनी समेत बढ़ी मॉनिटर अभिषेक भाई से माई सरस्वती से प्रार्थना करब कि अभिषेक भाई पर अपन दया दृष्टि बनाई और कलाकारी के क्षेत्र में एकदम ऊंचा शिखर पर जाके अपन झंडा हम तो तने को हम नारायण जी से ये कामना करब कि रउआ सब जौना खजाना से रुपया देनी हो खजाने में कोई रुपया के कमी मत करो भगवान के कृपा ऐसा हो कि वही खजाना में गुलर के फूल पड़ जाए कतनो रुपया लुटाई कमी मत होखे भोलेनाथ से यह कामना करब।